त ये बता कि हमर संग के मेला तोला कइसे हो रहिस, हम अतेक धरा लगाए हन। मोला भूत धरे। नहीं जानों कइसे भूत धरे तोला। संगवारी हो, एला खुद ला पता नहीं है कि कइसे भूत धरे, कइसे भूत रही। डाकी रही। डाकी रही। महिला रूप में रही। नहीं, तो हम आए ते टाइम तो पूरा तोर आँख ते लाल लाल हो रही। त रोए ला चिल्लाए ला। तो संगवारी हो, सब झन ला नमस्कार अउ जय जोहार। तो देखो संगवारी हो, मैं आज बड़ दिन के बाद मैं आज ये हूँ, आज मोर दीदी भाटो के घर। ये दे देख सकत हो, ये दे। अउ एती हमर जाए के तैयारी होत हे अभी। एती भजिया उजिया बनात हे, तो अभी हम निकलबो 8-9 बजे। तो संगवारी हो, एमन के गांव के नाव लगल मैं अभी थोड़ा सा बता देता हूँ। एमन के गांव के नाव अउ का बोलना चाहिए, हम आथन एती ले हाटी अंगले, सिथरा हाटी, अउ एती का बोलथे कुदमुरा, कुदमुरा के बाद इहाँ परथे तौलीपाली। संगवारी हो, आज हम तौलीपाली म हन, देख सकत हो एदे। अउ एती के थोड़ा सा बैकग्राउंड मस्त दिखत हे अभी। अउ मैं बड़ दिन के बाद में आया हूँ, मैं का बोलना चाहिए, 2-3 साल बाद में आया हूँ आज। वो भी एक ठन काम पर गइस तहने आ जान, तो तुम चल आवे। अउ कुछ पता नहीं कब पहुँच रहते हैं, कब नहीं। तो मैं सोचे कि आज चला जाए। तो संगवारी हो, हम यहाँ के बजे पहुँचन, 7 बजे, और 7 एक बजे आसपास पहुँचन, 6:30, 7, इसमें से 7 एक बजे का। तो एती के व्यू ले देखो संगवारी हो, अउ मैं ओहू ती ले देखाहूँ एक बार थोड़ा सा घूम फिर के। अउ अभी हम एती ले जाबो, थोड़ा सा एती ढुकबो, का कथे जोगड़ा, क्योंकि उहाँ मोर मामा गाँव हे ओते। घूमत फिरत जाबो, बड़ दिन के बाद में आए हन तो प्लानिंग जमे हन हम घूमत फिरत जाए के। संगवारी हो, एती एकदम ज्यादा करेला ना रहे, तो मैं अभी ओही ला दिखाए ले जाहूँ, अब फरा हे कि नहीं, तेला घल देखबो। चलो चलथन देखे। तो संगवारी हो, एती के करेला ना रहे तो देखो एदे, एकदम जोरदार हे एदे, एती देखो, लेकिन यहाँ फर तो दिखतेच नहीं हे एको ठन। एदे नजदीक ले देखाहूँ, चलो। एदे देखो, एक फर दिखत हे एदे। संगवारी हो, फूल तो एकदम ज्यादा हे, लेकिन फर नहीं हे एमा। अउ एती के बारी में ला देखूँ, अउ 3-4 साल बाद आए हूँ तो कुछ अलग दिखत हे, बदलल बदलल टाइप के। अउ एती का बोलना चाहिए, गेचवा उचवा पाले खाए जेती बने हे कस लागथे संगवारी हो। ये दे देखो, मैं गेचवा पालत हूँ संगवारी हो, देखो ये दे। संगवारी हो, हम आए हन, तीन झन आए हन, जो कि मोर माँ हे अउ मोर पिताजी हे, तीनों झन आए हन। अउ अचानक से मोर दीदी ला का हो गे रहिस, तेकर चलते हमला आना पड़िस, नहीं तो नहीं आला। फोन करके बताइन, तहन फेर तुरंत जान हम, उहाँ ले 5 बजे निकलेन हमर गाँव ले, तहने 7 बजे ठन पहुँच जान। तो रास्ता भी थोड़ा सा गड़बड़ गड़बड़ हे एकदम, तेकर चलते मैं वीडियो ला नहीं बने पाए। थोड़ा सा बाइक चलाए में दिक्कत जात रथे, अउ तीन झन हन ऊपर से। तो संगवारी हो, हमर यहाँ आए के एकदम धरा लगा आए के मतलब ला थोड़ा सा हम ओठन पूछबो। अभी मैं पूछ के बताहूँ कि का का होय रहिस तेला। तो चलो हम चलथन एती घर ती, पूछूँ अउ कइसे कइसे होय रहिस अउ का का होय रहिस। तो का बोलना चाहिए कि फोन करे रहेन ते टाइम तो एकदम ज्यादा ची चा कर लेस, तो अभी पूछ के देखबो कि का का होय रहिस तेला। तो एती हे ओदे। संगवारी हो, हम अतेक धरा लगाए रहेन एकदम रात के, सांझ सांझ के, अउ एती तो एकदम हाथी इलाका हे, तो बीच बीच में जंगल परे तो हाथी के सुरता आ जाए, यानी कि याद आ जाए। तो थोड़ा सा एदे हे पूछ ले। चल, ए ठन या तो भखी जोर हे। मैं पूछूँ ना तोला। तो संगवारी हो आत हे, अभी पूछूँ। त ये बता कि हमर संग त मिले तोला कइसे हो रहिस, हम अतेक धरा लगाए हन। मोला मोला भूत धर। नहीं जानो किसे भूत धर रही तला। संगवारी हो, एला खुद ला पता नहीं है कि किसे भूत धरे, किसे भूत रही। डाकी रही। महिला के रूप में रही। आए ते टाइम तो पूरा तोर आँख ते लाल लाल हो रही। त रोए ला चिल्ला ला। संगवारी हो, एकदम ज्यादा रोए लइस, चिल्ला लइस, लेकिन है तो एकदम नॉर्मल। खुश नजर आ रहा है। ज्यादा हो एकदम से। तो फिलहाल अभी हम घर निकलबो, तहाँ ले फेर रोना धोना होना पड़ही। एक बार का। कई कहूँ? ले ना, बढ़िया पारी पारी बता। मैं नहीं बोले। संगवारी हो, थोड़ा सा बातचीत घल करे नहीं जाने, तो नया नया ये वीडियो में तो नहीं जाने, थोड़ा सा बातचीत करे। तो बस बताइस, एती रास्ता में गिर जे रहिस, अउ किसे गिर रहिस तेहू ला तो ओला पता नहीं है, काबर कि ओकर याददाश्त गोल हो जे रहिस। तो बस इतना ही रहे संगवारी हो, बस पता तो चलिस होही। तो फाइनली संगवारी हो, हम अभी घर तो पहुँच गे हन, अउ देखो हमर गाड़ी के हालत ला देखो संगवारी हो, एकदम पूरा चिखला चिखला हो गया है। ये तो देखो एती पूरा एकदम चिखला चिखला हो गया संगवारी हो, अउ पूरा सड़क कीचड़ कीचड़ है, ढोड़गा ढोड़गा यानी कि गड्ढा गड्ढा। अउ ये दे देखो गाड़ी ला दे। संगवारी हो, हमर गाड़ी तो पूरा चिखला चिखला म सने जे है, पूरा एकदम खटारा टाइप के दिखत है। अब एकर रिएक्शन ला देखो, अभी किसे करत है। नोनी, सेव पाका ला कहाँ करे? सेव पाका ला कहाँ करे? देखो संगवारी हो दे, किसे करत है। नी करे, नी करे, मोबाइल नी धरे। हाँ, नी धरे। ये तो देखो अभी किसे मोबाइल खाए, मोबाइल ला लूटत है। हाँ। तो संगवारी हो, एकदम ज्यादा सीरियस टाइप के हो जे रहिस, तेकर चलते हमला जाना पड़िस रात रुति एक पाही, रात रुति ला घल नहीं देखेन। और अभी तो फिलहाल बढ़िया है, तो बातचीत तो बढ़िया करिस करे ले। और का का होइस तेला ओला याद नहीं है, तो ओला नहीं बताइस संगवारी हो। तो हमर देहाती मा गुनियाई एगो दूगो सब करथे, ते चीज सब चीज केर कुरीन के टिपिट के राखल है। तो अभी बढ़िया है, स्वस्थ है, और देना लेना ला घले के रहे, और आज भी देही सांझ के। तो संगवारी हो, आज के वीडियो बस इतना ही रहे, और मिलथन अगले वीडियो में। अभी के लिए सब झन ला टाटा और बाय बाय।